हर तू संभाल अपन घर। सुनी घर के कथा हमार माथा जाला जर बात लागेला जहर। भाई लोग रहन उनका खातिर, लेकिन अब जौन शादीशुदा हमार भैया लोग बड़े आज एक शादी नहीं खे बोल हम चाहते नहीं कि जल्दी से शादी हो जाए, हमार प्रोग्राम कराई जाए आप सभी। और जब एगो पत्नी अपना पति से नाराज हो जाले घर छोड़ के जाले तो कैसे कहेले कि रोजे रोजे के घरवा में शासन पिया आया बस सहाई ना ननदो के भाषण पिया और कि जदि रही जे हे रहनिया तो घरे पाका बोलाइब प्रशासन पिया। तो का कहे के बा कि तू ही बाड़ू घर के अरे मलकिनिया हमार सार के बहिनिया नु हो तहल खातिर कि तोहरे नाम कद घर आ जमीनिया ना बना तू ना घर आ जमीनिया ना बना तू नगिनियान हो। रोज रोजे के घरवा में शासन पिया अब सहाई ना ननदों के भाषण पिया। कि रोज रोजे के घरवा में शासन पिया अब सहाई ना ननदों के भाषण पिया। तू ही बाड़ू घर के मलकिनिया हमर सार के बहिनिया हमर सार के बहिनिया नु हो। अच्छा तनी अगर बढ़िया लगता हमरा भैया लोग के तो तनी हमरा साथे तनी ठुमका लगा के आ तोहरे नाम क देब घर आ जमीनिया ना बना तू नगिनिया नु हो। कैसे कहे के बा कि बत बत धनी कि खिसिया के धनी अरसिया के धनी अब बत बत दे बेलू तला के धनी। खिसिया के धनी रसिया के धनी अब बत बत दे बेलू तला के धनी। अरे जत बानी राजा अब तो हम नहीं हर तू संभाल अपन घर। सुनी घर के कथा हमार माथा जाला जर बात लागेला जहर। कटी कैसे राजा के तुहरा दिन आया रे आई कैसे दिन आया रे आई कैसे दिन आनु हो कि तुहरे नाम में कर देब घर आ जमीनिया ना